जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। प्रणाम भोजपुरिया जहान, आप लोग के रिपोर्ट में बतावे जा रहा बानी आज भोजपुरी के सबसे क्विट और सबसे सीधा साधा जे मॉडल बाड़ी, जे सबके दिल में बसल बाड़ी, चाहे वो खेसारी लाल यादव जी के गाना होके चाहे पवन सिंह के गाना होके, हर एक भोजपुरी के बड़ स्टार लोग के साथे काम कर चुकल बड़ी और खास करके आदि शक्ति फिल्म द्वारा इनका बहुत ज्यादा प्रोजेक्ट मिलेला और आदि शक्ति के हर एक प्रोजेक्ट में बैक टू बैक नजर आई बड़ी और आज भोजपुरी इंडस्ट्री के हर एक लोग इनका के जानता और चाहेला। जी भैया आप लोग बता दी हम बात कर रहे बानी चांदनी सिंह के बारे में। जी भैया आप लोग देख ले हुक्म जा खेसारी लाल यादव जी और पवन सिंह के साथे। जी भैया इनका आज जन्मदिन है और पूरा भोजपुरी इंडस्ट्री इनका के जन्मदिन के ढेर सारा शुभकामना और बधाई दे रहा बा। तो आप लोग भी इनका के जे भी चाहे वाला बा, पसंद करे वाला बा, आप लोग इनका के देखले बानी जा, प्यार करे नहीं जा, ते हमनी के भोजपुरी के एगो बेटी बाड़ी, भोजपुरी के एगो परिवार के सदस्य बाड़ी। आप लोग भी इनका के बहुत ज्यादा शुभकामना और जन्मदिन के शुभकामना नीचे कमेंट सेक्शन में दे सकता नहीं जा। कहेगा पूरा भोजपुरी इंडस्ट्री चाहे बड़ सुपरस्टार खेसारी लाल यादव होगा, पवन सिंह होगा, चाहे छोट लेवल पे जे भी स्टार कलाकार मालो, सब कोई सोशल मीडिया और फोन के माध्यम से चांदनी सिंह के बर्थडे विश करल बा। तो हैप्पी बर्थडे हमनियों के तरफ से बाटे, आप लोग के तरफ से भी हैप्पी बर्थडे चांदनी सिंह के। बहुत खुश रह से भोजपुरी के मान सम्मान बढ़ावस। आप लोग नीचे कमेंट सेक्शन में ज्यादा से ज्यादा बर्थडे विश कर जाए। जय भोजपुरी एकता बना के रही जाए और चैनल को सब्सक्राइब करके घंटी वाला बटन दबा के सबसे पहले कोनो भी खबर जानी जा अपन भाषा में।